आज ऐसन मछरी बनाइम शुरुआते दिन बा हमार ससुराल की बात। ऐसा मछरी बनाइम नु कि सब कोई हमरा के देखते रह जाई कि ना कितना बढ़िया कन्या मछरी बनैले बाड़ी। इनकर हाथ बड़ी भाग्यशाली बाड़ी, हाथ के इनकर कौनो सामान बनावत रही त बढ़िया लगता। हमार माई कहले बिया कि एक बुचिया ससुरा में आदमी एक बार बनावेला जिंदगी भर नाम होला। त आजुए के दिन हऊ हमार भौजी आई रही त ऐसे बनावत रही नु त सब केहू बहरी फुगौरी बतियावत रहे कैसन बनाई कनेउआ कैसन ना। देखा एगो बड़ गोतिनी बाई बेचारी एकदम बहिन ऐसन बाई कौनो चीज हमरा के अपना जैसन बतावत तड़ी। ए कन्या हैसे बनई है, ए कन्या हैसे सज सवर जई है। ये नु कहा जाला हो कि ससुराल में आदमी त ठीक बा अभी त मान जान कर तड़ी, आगे चल के कैसे रखियन कैसे ना। जल्दी जल्दी एकरा के उठू क दी। हाँ दीदी जी धोआई लो मछरिया धोवा तनी। देखा बढ़िया से धोइया आ जल्दी जल्दी हाथ चलावा। ये कनिया नैहर ना हो ससुरा हो समझलू। ये दीदी जी अब अच्छा से धोवत नहीं सोचत कि करवाइन मत महक जाए। लेकिन कुछ हो कह तोहर माई से बतियले रही ना तो कहत रही कि ये बुचिया हमार लड़की ना मुर्गा मछरी ऐसन बनावे लेके 4 गो आदमी खाला ना तो खूब नाम करेला आकि हाँ तो बनैले बिया मुर्गा मछरी। हम बहुत अच्छा से मुर्गा मछली बनावे नहीं। हमरा के अंडा देम पोज बनावे के तावरी दम हम मिस्त्री जैसा बना देम। जैसन सोचत रही वैसने हमार गोतनी आइल बिया एकदम से। आ देखा बढ़िया से रहनी ढंग से उसे ई ना कि कोई आके तोहर कान भर दियलस तो ओकरी बात की झांसा में तू आ ई क्या कहत है दीदी जी सब हम खुद अपना नैहरे के तेज तराज हैं। जानते ही हमरा नैहरवा ना हमार चचिया हमार भौ एक ही भौजैया हमार भौजैया के सिखा के हमार घर बिगाड़ देलस जान जाई। यही चलते ढील हम ढील नु धान इतना ले आई मैं मोटका को कही में नु डाल के ना आ दम बढ़िया से रवा के निकाल के हम दे दे। दे भगवान जी कोई के नजर ना लागे तोहरा कुल गुण से पाका बाड़ू ना कनिया। देखो एगो बात बतावा तनी सास की बात के बुरा ना मननी ठीक न। देखो खिसिया होई लेकिन एक कनिया दिल के बड़ी साफ होई। हम तो सोची ना कि हमरा सास लेखा सबके सास मिले जे हमार दुश्मन होके वो करो के कौनो बात होला ना त खिसिया के तो डांट के बोल दी है लेकिन बाद में पछताए लगी कि हम झूठे पतोहिया के बोल देनी है। ए दीदी जी ई सब हमरा के नइखे सिखावे के जन्नी जाय दी सास है तनी से बोलिए दिहन त का हो जाई कोनो देह में लागी बताई। आ देखा हम बियाह के करीब उतरल रही न तो कहस कि हम पतो ही नहीं खी उतार तो लड़की उतार तनी एगो हमार लड़की गइल त एगो हमार लड़की आई। आ देखा हमरा कुछ नाई करे तो हर से साचो को तनी कुछौ करे ना आवे काहे नैहर में हमार 2-2 3-3 गो भौजाई बाड़ी स बनावस खाई या घूमी। हमरा के चूल्ही भी कुल एगो काम बतावस हइसे हई बनेला हइसे हऊ बनेला। सोचला आजकल की जमाना में देखा तड़ू उतना सास समझावा तड़ी से कोई के। ए दीदी जी त बतिया कहनी त हमहु कहतनी जन्नी हमहु अपन नैहर में काम धाम उतना नहीं कइले मगर का करम हमरा त खुद बहिन बैसन हमरा के सिखावे लिसन खियावे लिसन। हमर छुअल एगो बर्तन छू देम त कैसन छोड़ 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 हम मान जते मगर का करम बियाह ठीक भइला ना त माई सिखैले हिया जान जाए त आई मत सोची ह कि जौन आई तौन हमरा से पूछी ह डेरई ह मत कि हमर गोतिनिया का सोची हमर ससुरी का सोची ह ठीक बा ना। अरे तू हमर गोतिनी ना हो कन्या बहिन हो जौन ओढ़े पहने के मन करी हमरा से बेझिझक होके बोली ह ठीक बाटे। ठीक बा दीदी जी सुनी ना एगो काम क देम का हमरा चूल्ही पर आग ना जोरे आवेला कसम से कहतनी रउए जोर देती। पागल ते में सोचे वाली कहे वाली का बात बा हो अभी हम जातानी ठीक बा हम आग जला के रखतनी धरे मछरिया लेके जाए। हाँ जल्दी आवा। कोई से कहम मत कोई पूछी तो कहम कि हम उहे जोड़ल हई कहता ना हमार गोतनी बढ़िया मिलल भाई हो लाखों में एक। मछरिया धोआइल हो ले आवा जा धोआइल त आगे लहक गोइल ध लेलस। चलो अब तो शादी बियाह क के नि फिकिर हो गई नहीं। अब एगो लड़की बिया अब ओकरे के बियाह शादी करे के बा। आज कनिया के हाड़ी छुआ देनी अपना हाथ से मछली भात खियन बना के कितना बढ़िया लागी। आ कहम कि एक कनिया तन चटपटे बना दो। हम आइल तो हमरो बुढ़िया त मछरिए न बनवैले रही पहले पहिल हैं का जने कनियावा खा ले कि ना खा ले इहो नहीं पूछनी है। मछरिया मम्मी जी का हो
अरे वो धरा ये दे हनी गेरो से का कहलसी कि आगी धरा में ना हम कने नु कने कनिया चूल्हा में आगी बरले बिया के नइखे बरले हम ही धरा देतन सुनुगा देतन। लेकिन कुछ कहीं उतना न हंसमुख बिया कि का कहे के कुछ होती में हंसिए के बोलतिया कहती कि ये दीदी हमरा आगे धरावे ना आवेला मम्मी जी सुनब तो गाड़ी ना न देब हमरा के। हम कहनी पागल हो उ सास ना हमनी का महतारी है जितना उतना करे नहीं हमनी के। काहे गाड़ी दे हम जब आइबे ना करेला सिखाइब ना कोई पेटे में ले लूर सीख के ना नु आवेला बतावा। पड़वा बाउनिया दी तक पड़वा हां बाल कहनी कि ये कनिया हमरा तो कुछ ना आवत रहे बिया के घरे होइनी त मम्मी जी हमरा के कुल सिखैनी पढ़ैनी आ कने के हल्दी आ नमक लपेट के आ एकरा के तन छान द जा आ हौ जौन फुलवा बाटे नु ओकर पचौनी है तनी मसाला लपेट के भूज के अलगे से छान के हमरा के ले ले अइह नु साली अब उहे न छुइया चूल्हा आके बना मस करस संगे संगे करवा देतानी मम्मी जी अब अकेले कता ना करी का कर तड़ी खाना पीना कनिया मछरिया धोवत रहली ओ जो किए गइनी त कते के दीदी ले ले चली मछरिया मावा तनी हाथवा धो के कल हौ तनी बता दिह जहां ना सुनी का तन लकड़िया ले ले नाती तन लकड़िया ले ले त द्वारा पले नाती हो देबा ले ला त हुआ जी कयो लगे ड्रामा लागल रहेला का अतना न फूल तड़ी गुसिया तड़ी की का कहे के कि आवे जे बैठ देख ल तोहार सास हमरा के कैसन साड़ी देले बिया वैसने ना हम साड़ी पहिरी ना 2-2 हजार का 3-3 हजार का हमर मर्द हमरा के साड़ी किन के पहिनावेला आ ये देले बिया लगाता कि 200-400 के साड़ी। अरे उनकर उहे आदत हटे हो उनकर आदत छूटी उ अपना आदत चलल चार त रहेली बताई हित रात के घर बटइए ना सोची आदमी कि साड़ी ओकरा के बढ़िया नइखे मिलल माने बाद में बतिए हित ना चल गले त ना कहले रहती 4 गो आदमी में कहल जरूरी बा उनका के उनकर बात के हम बुरा ना मानी ना ऐसे ना मानी ना उनकर उहे आदत ह कुआरे पके उनकर लक्षण लोर लुपुत ना छूटेला। बबुआ जब पढ़ है ट्यूशन गइल हवा चल तारा के छोड़ ले आई त जरे बेटा टेंशन जो ल मछरिया कनिया से चाची का करतई चाची का करतई आ कने नु कि लबनवा भातवा बन गेल बा हां उ बना भात बन गेल बा ठीक बा आ तन 4 गो तन मनी आटा में मार के आ तन किनारा यही अगिया में लिट्टी सेक दिह नु ठीक हो जाइए अगर टीसन छोड़ ले जाए तो चलो आई करा के को चबिया तो तू एक ड्रेस फिचलू है हां फिर से दे तो घाम में डाल दिया ना तो फिर कोई की काल पड़े ना जे में कर बहाना हो जाई स्वेटर वाला ना काल एकर मास्टर बोलत रहला कि एकर स्वेटर आ ड्रेस मैल हो गेल बाटे जल्दी जल्दी तनी 2-4 गो छान दे हो ओकरा के हल्के न होई आए बेचारी नया नहर बिया नहर में कइले बिया कि नइखे कइले का रे अरे देख दिमागे नइखे काम कर जो जाके खेलिए जो जल्दी जल्दी छान के सबके दे दें कि खाए खातिर आहो कनिए जल्दी आवा हो कोह तड़ी जाकि एक सुबह के बनावा कने मगर कने के पूछा तो नहीं है कि हाँ कने तो बनाइबू कि खइबू कि ना खइबू ये नु कह जाला हो कि ससुरा होला हमर ठीक है भौजैया कहत रहे कि बुची जी जाइम ससुरा में नु त दोबारा आ जाइम देख ल एक सुबह के मछरी छनवावा तड़ी जा 10-10 किलो मछरी लइल बे जा मगर हमरा के कहत नहीं खी जा कि खइबू कि ना खइबू पहले का के थुक कर ली डाल के आ तब उठू करम अरे माई रे माई कहाँ गोइली सन बुझाते नहीं खे काम धाम तो बनावले मिलता पलरे के रहता टे खाली ओह कुछो कह चोरा के खाए में बहुत मीठ लगता कनिया बन गइल हो आय बना दी हलू जल्दी जल्दी बोला हो बुढ़िया आके स्कूल जानी बैठल बड़ी जा आदमी बैठ गइल बटे खाए खातिर अभी तू काहे को बोलत हो का मुंह चलावत रो आ करबू आ ए ये भगवान जी भगवान
फोन करते धके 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 उठा दिया पहिने बेशरम भी है या कहीं की आ हो को कहीं के मुहावा काहे नहीं चलत लाशरम घर के पिगल बड़ू हो आ तार माई बाप ये सिखाइले हा कि जइहे शादीशुदा होई त जइहे त तू बनाई है खई है और कोई के भले मत पूछिए भूख लग रहा खा लेना है आही एक कनिया बताओ अब गीत ना तो घरे बैठल बाटे नामे ना हंसवा ताड़ू हो बात हाँ? तो हम ही ना बनाते हैं जो बनावेला वो खाला तोरा गांव के नियम होई ठीक ना हमनी के घर और गांव का नियम ना ह कि जे बनावत रही उ खात रही हैं ससुर भसुर ए घर में बड़ बेशरम बिया होई त देखो ताड़ू कि हम दागी देब बहिन लाज शरम नहीं के तोहरा नहीं घर ह आकि बनावत रहबू खात रहबू कोई कुछ ना बोली तोहरा के भाई जी बोलने वाला चिल्लाई बुढ़िया के आवाज देई कौन बुढ़िया तोर ससुई बुढ़िया तो दत कटन बियल का हो जाई आखिर खा लेते हैं तो देखा ये बेरी तोरा के माफ कर देतनी ठीक बाटे ना वो माफ नहीं करत अबे हमर मरद जान जाई ना त हे कोना से हो कोना कूदे लागी लुंगी उठा के जाना तनु कि नहीं खुद जानत अभी नाचेलन तोरा पे चढ़ियो जाई ना हमरा पे हाँ। हाँ रती आ ये बेलज ओ कतरा इहे तोरा से पूछनिया कि कदम तू चढ़बू कि हम कन्ना रहुआ तो चढ़ गेला कन्या भी लइका बुद्धि बताहरा फिर समझ लू कि ना समझ लू कुल कोई से बात ना बतावे के चाहिए आ ठीक ना आज के बस खाए का बनाई हो त खइहा मत सबके खिया के आ तब खाए बैठल जाला आज कॉले बन नहा ली है दोबारा फिर हम लजा जतनी लेकिन ई मुंह छौंसी लजा तो नहीं खेये भगवान जी दी मछलिया कन्या ना सुधारबू अबे चार कोई आदमी जानी ना तारा के उल्लू बना दे समझ लो रातिया जैसे हमरा के ना उठवा में गिलासिया में क के दूधवा लाई रही जना उनका के पिए खातिर त उ ना पियलन हम ही पी गनी पागल हो तो हके खटे के बाकी उनका के खटे के बा हो कि तू हाई पी रही है उ कहतन तू पी ला तू मजबूत रहबू त ठीक रही देख हम तोरा से एगो बात बताव तनी ठीक न आज की बात से बनई ह त खइया मत ती बुढ़िया के जानतो न छोटा ला थार के बारी हम जैसे बैठ के बताओ त नौ से तारा के ना बताई अरे घरे रही त रोजिन हमर माई बनावे हम बैठ के खाइए जे कोई नहीं के बनाओ त हम ही बनाते खाते हां आके तू बनैबू आ खइबू सोये में हमर भौजी कहत रही कि जाइम ससुरा में सन नैयर और ससुरा के फर्क बुझा जाई मगर बुझा गइल आज कि नैयर में कैसे रह जाला ससुरा में कौन भाव भेद होला हम गोतनी आई न त बहिन लेखा रहे के लेकिन हमके नहीं खेलागत कि तू बहिन लेखा रह खइलन त प्यास लाग गइल मम्मी जी ए मम्मी जी फोर्सिंग दूर से जाता हमार रुक जा बुढ़िया कोई क्या बतानी कोई क्या तनी न तोहर मुंह में घुसवा देनी त कहियो कि का कहत रहली अरे बाप रे बाप कौन खाई गोली सुन हाँ मैं खा के बा कोई आई बैठे रासा डुबा देम भात में नहीं है सुख है जो मिलता मोटकी गोल कहे का हो हमारा डर नहीं था